नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बर जो सिलसिलो जारी है। कंदकोट का खबर ॾींदा आहियूं। कंदकोट लॻ ॻोठ ताज मोहम्मदियानी के रवासी दीदार अली वलद मोहम्मद अली मोहम्मदियानी भाइरनि जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ इनक़लाबी अवामी प्रेस क्लब कंदकोट पहुची एहतजाज कयो। मीडिया अॻियां दईंदे चयो त असां हिकु पीउ जा 6 पुट आहियूं। असां जे वालिद मोहम्मद अयूब मोहम्मदियानी जी 200 जिरेब ज़मीन आहे, जंहिं मां भाइर मूंखे 10 जिरेब ॾियनि पिया, जेको मूं सां सरासर ज़ुल्म आहे। मां हिकु मज़दूर आहियां, मुंहिंजा नंढड़ा बचड़ा आहिनि। ऐं वज़ीर आला सिंध ऐं चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो थो कयां मूं सां इंसाफ़ करे। जेकी मुंहिंजे वालिद जी ज़मीन आहे उन मां मूंखे बराबरि विरासत करे मूं सां इंसाफ़ कयो वञे। अगरि मूं सां इंसाफ़ न कयो वियो त आउं मजबूरन मासूम बचनि साण करे पाण खे पेट्रोल हारे बाहि ॾेई छॾंदुसि, जंहिंजो ज़िम्मेवार मुंहिंजा भाइर हूंदा। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।